सुरुवात केली जे फाउंडर सगळे आपले फाउंडर आपले एक हेतू घेऊन सुद्धा सगळ्यांनी प्रत्येक शेतकरी जो हा पेडणे तालुक्यात तो एका प्रमोट करा त्यांची शेती हा शेतीविषयी एकदा लेटेस्ट टेक्नॉलॉजी लेटेस्ट जे शेतकऱ्यांनी इक्विपमेंट्स आहेत आणि कल्टिव्हेशन कसे करा त्याचे मोटिवेट करून त्याचे इंटेक्शन असते त्याप्रमाणे मला आहे वगैरे 50 वर्ष झाली आणि 50 वर्ष ते सक्सेसफुली आपले कार्य चालू असं म्हणजे अध्यक्ष तिथले झाले आणि प्रत्येक अध्यक्ष आपापला मेजर रोल प्ले केला म्हणजे इथल्या चालूच होतात यांना इलेक्शन जातात शेतकरी सोसायटीचे आम्ही आमची फॅमिली असो मी असो डिस्कशन डेफिनेटली आपल्या घरात करतात पण आम्ही ऍक्टिव्हली पार्ट घेईना पण एक कॉर्पोरेट डिस्कशन चालूच असतं की बाबा किती कोण येतो कोणी येलो तरी एक शेतकरीच असतात हे इम्पॉर्टंट कित्याक आमकां पेडणेचे शेतकरी म्हणजे आमकां त्या पेडण्यात आमकां हे पयलीं शेती करून वयर सरलेले पडलो आणि शेतकरी हे आयज यंगस्टर्स जे आहा ते शेती कडल्यान मातशें लांब गेल्ले आसा ताका लागीं हाडपाची गरज आसा ताका लागून कमिटीक रिक्वेस्ट करता आमी झोनल ऑफिसर हांव सदांच ताकाय सांगता आमकां गरज आसा कंडक्टर क्लिनिक्स स्कुलांनी 8वी 9वी भुरग्यांक आमी वचोन एक स्कुला कडेन परमिशन दिवन एक क्लासीस तांकां एटलिस्ट 3 म्हयन्यांनी वचोन मोटिवेट करपाची गरज आसा यंगस्टर्सांक जर आमी मोटिवेट केले भुरग्यांक स्कुलांतले जाल्यार डेफिनेटली शेतकरी हे म्हणजे शेतकरी भुरगीं असो किंवा शेतकरी भुरगीं नासले सुद्धा जाल्यार ती मोटिवेट जातली आणि शेती विशयी तांकां इम्पॉर्टन्स कळटलें आनी तेंच्या शेती कडेन डायवर्ट जातले तो मागता कमिटी कडेन की तेंच्यांनी स्कुलांनी शेती प्रमोट करपाक गरज आहा आनी त्या तेंच्यांनी करची चड काय म्हणून म्हाका वचोंक जाय म्हाज्या हातींतल्यान म्हाज्या पप्पाचो सरकार म्हाजे कडेन आयज आमदार म्हादय सगळ्या आमदार मेळ्ळो ह्या पेडणे तालुका शेतकरी सोसायटी खातीर आमदार मेळ्ळो जी तालुका हे नांव हे पेडणे तालुका शेतकरी सोसायटी खातीर येयला जाल्यार कित्याक आतां डेटी वाचले पयलीं शेतकऱ्यांशी सोप्पा अध्यक्ष आसलो आनी म्हाका आजो गोवा सोसायटीत काम केला आनी हांव लोक अध्यक्ष जाल्या उपरांत पप्पा म्हाज्या मुगीक फोटो येयली आणि लग्न जालो आणि एकायची नाव जल्माक येयलो म्हणून हे प्राणी आसा जीव आसा पेडणे तालुका शेतकरी सुद्धा अध्यक्ष जाल्या उपरांत मम्मी कडेन लग्न जावन हांव हांगासर जल्माक येता म्हणून आयज म्हाका सरकारची दारकोले आमदार सो सांगपाचो इतलो जाता पेडणे तालुका शेतकरी सोसायटी कडल्यान हांव जल्माक येयला सो हे सांगपाचें इतलें दिग्गज ना पूण आमदार जालो राजकारण जाता सगळे कळ्ळें पण माझ्या फाटल्यान जन्माक येयला म्हजी भयण डिवोर्स दिवस ती म्हाटल्यान आसता आयज सुद्दां येयला कित्याक पप्पाचो सत्कार आसा जे हांव तुमी राजकारणी ते चड राजकारण हे करतात म्हणटात तुजें राजकारण म्हणटात ते हांगाच्यानूच जन्माक येयला आनी पेडणे तालुका शेतकरी सोसायटी म्हणटात ती आमचे मूळ जे हांगाच्या जन्माक आमी येयलेले आसात आनी म्हाका दिसता शेती शेतकऱ्याची इम्पॉर्टन्स आसा ते आमकां कळपाक जाय प्रत्येक घरादारांनी शेती विशयी म्हत्व दिवपाक गरज आसा म्हाका दिसता आयज पेडणे तालुका शेतकरी सोसायटी बरें कार्य करता आनी रिक्षा दिता आनी तेंचे वाडटानी आनी तशेंच बरे समाजा खातीर शेती शेतकऱ्यां खातीर कार्यकर्त्यांनी तातूंत तुमकां जेन्ना म्हाजे समस्या आसा ते आतां पेडणे तालुका शेतकरी हे म्हजी फॅमिली हे म्हजें घर दुसरें घर आनी सदांच तिच्या कडेची आसता. पुरस्कार या संस्थेला मिळाले आणि अलीकडच्या काळामध्ये सुद्धा या 2 महिन्यामध्ये नाबार्डनं या संस्थेला एक चांगली संस्था म्हणून त्याची निवड केल्यानंतर माहिती प्रसिद्धी खात्यातर्फे स्वयंपूर्ण गोवा संकल्प सिद्धी या माननीय पंतप्रधान यांच्या कार्यक्रमानुसार जे गोव्यामध्ये कार्यक्रम झाले त्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री आदरणीय डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या हस्ते सुद्धा या संस्थेचा गौरव झाला. परवाच करासवाडा म्हापसा येथे
सेवा पंधरवडा साजरा करत असताना जलसिंचन खाते आणि सहकार खाते यांनी सुद्धा या संस्थेला सन्मानित केलं. खरं तर या संस्थेचा सन्मान हा आपला सर्वांचा सन्मान आहे आणि अशा नावलौकिक करून ठेवलेल्या संस्थेला पुढे नेण्यासाठी विद्यमान संचालक मंडळ अनेक कार्यक्रम करत आहे. डिपार्टमेंट जनरल ऍग्रीकल्चर पेडण्याच्या वरती कोऑपरेटिव्ह जे विषय असतात ते खूप सपोर्ट करतात. मी जसे मी सरांना सांगले की आम्ही भाताचे बी त्यांच्या मार्फत देतात. भाताचे बी भात परत प्रक्रिया करतात. हार्वेस्टिंगाचे मशीन त्यांच्या थ्रू वेगवेगळ्या भागात पेडण्या भागात करतात. तर या सगळ्या गजाली गव्हर्नमेंट सपोर्ट करतात. हे सोडून बाकीचे आमचे गव्हर्नमेंटाचे स्कीम आहात ते तुम्ही जाणाच आसतले. हो एक्चुअली प्लॅटफॉर्म ना बट तुमकां जर विषय आसा जाल्यार तुम्ही आमच्या झोनल एग्रीकल्चर ऑफिसान अवश्य विजीट दिवची. एकच विषय म्हाका सांगपाक दिसता की आता जेन्ना सत्कार मंत्रीचे फोटोग्राफ जाताले एक 20 वर्सां पयलीं फक्त कोडेक नाजाल्यार कॅनन कॅमेरा आसतालो. आयज प्रत्येक कडेन मोबायल जाला. हो विषय लक्षात घेऊन म्हाका अशें दिसता की आमी आजून शेतकऱ्यांचे कडेन पावोंक जाय आनी नवीन नवीन जे पद्दत आसा नवीन जे आतां सोशल मिडिया आसा त्याच्या मार्फत सुद्धा आमी एग्रीकल्चर डिपार्टमेंटाचे कितें शेतकऱ्यां खातीर कितें सपोर्ट आसा ते कळपाक जाय. त्या खातीर थोडोसो प्रयत्न आतां चालू आसा जेणे करून शेतकऱ्यांनी शेतान रावचे. जशें आतां तुमी पळयता की चडशे शेतकरी शेतानच आसतले. शेतकऱ्याच्या गावापर्यंत त्याच्या वाड्यापर्यंत आमचो वचपाचो प्रयत्न आसतलो झोनल एग्रीकल्चर ऑफिस पेडणे. तुमचो ह्या गजालीक सहभाग आसलो कित्याक आमी पळयल्यार फाटल्या 2 म्हयन्या भितर एक नागजर एक जमीन आसा सादारण. तसेच उपाध्यक्ष शांबा सावंत गुण प्राप्त केलेले आहेत. हे सन्मान दीपक नाईक दीपक पुढील शाखा मानले 6,04,000 श्रोतेजन हो संजना गवंडी आणि खास मोजकी पेडणे येथील शेतकरी अनिता शेट्ये हरमल येथील नानू नाईक नाईक हरमल पेडणे येथील कांता परब कांता परब कोरगाव येथील श्रीधर तळावणेकर कोरगाव येथील सिद्धेश तोरसकर
सिद्धेश पुरस्कर, त्यानंतर बिनोडा येथील चंद्रशेखर आनंदीकर, त्यानंतर विठ्ठल खरवत, बिनोडा येथील विठ्ठल खरवत, पेडणे येथील बबन सावळ देसाई, कृपया सन्मानित झालेल्या शेतकऱ्यांना विनंती आहे, कृपया कुणीही जाऊ नये. 22 सालगावकर वतीनं हा सन्मान स्वीकारला जात आहे. त्याचप्रमाणे